मारे उहर मारे डहार रिन नुकु दो आयुरिया सावधान तो मारे उहर मारे डहार रिन सिंबल मा शिबू सोरेन और गुरु गमके रघुनाथ मुर्मू कना नोआ कथा आपे विचार दरकार। अच्छा आपे को बड़ाई दरकार जे गुरु गमके रघुनाथ मुर्मू को निम ढरुआ लेदे सामाजिक बहिष्कार लेते तीसो नोआ दो आले दो बाले आंजम कदा जे गुरु गमके को निम ढरुआ लेदे बरम निये दो आले आंजम कदा जामशेदपुर रे सालखान बाबू जहां रे तहेना ओंडे किंतु को निम ढरुआ लेदेया सालखान मुर्मू के को निम ढरुआ कदिया नोआ दो आले बाडाया अपन कोन तो 2 फुट हाइट हर गुरु गमके गान हासी माने उसूल हर समान काने चेष्टायदा दोनेदा चुंडुदा उनका कते आदो गुरु गमके सम्मान हानि कते उनी नोआ चेष्टायदा मेनखान उनी दो उनकानी जोग्य हर के बांग कने सालखान मुर्मू गुरु गमके सा तुलियो ओना मेटांग कथा द्वितीय कथा शिक्षा सम्पर्के कोनो धारणा के सालखान बाबू बांग ताया। Welcome back to Santali Thought. जोहार की सनम को संताली थॉट फेसबुक पेज और यूट्यूब चैनल रे आपे सनम को सगुन दारा में पिया सालखान मुर्मू गमके कयेकटी स्टेटमेंट अडी काजाक भाइरल कानते जहां दो आकवा जूम मीटिंग रे आदिवासी सेंगल अभियान रन कमिया को लगी स्टेटमेंट दो लेदा जहां को स्टेटमेंट दो जहां को गुरु गमके को माना बताविया से अबु जहां पलचिके अडी काजाक बन दुलड़ा से उनी हो अडी काजाक मिटन सिन चांदू परसी सिन चांदू का बुन मनेया अबु को लगी तो मिटन अडी दुख जनक से अडी हसुल कान कथा हाना जहां तो स्टेटमेंट को लेदा आनम ताउन पे जे गुरु गमके दो मेताय कना मारी डहार रे मिटन सिंबल कान ताबुनाय ओना सासते शिबू सोरेन होय मेताव कादिया तो शिबू सोरेन कथा तो नडे दो बइन एगुया चिरा से उनी दो राज रेन कान ताबुनाय और ओना साथे आर होय मेन कदा गुरु गमके तो बाम्मा बोले को निम ढेरो आर हो नोकाना आयमा रकम कथा को जहां दो हां अबु जहां परसी दरदिए से निचकी दरदिए कना से गुरु गमके अडी बेस में तबुन नेलेया उनको को ठे दो अडी बांग सहा लेकाना कथा कना आदा हां ओना को कथा लगी की थिन गालमारावली नेताव का दिए मानतन डॉक्टर सुबोध हांसदा गमके जहां दो वेस्ट बेंगल रे जनरल सेक्रेटरी कनाय आसे करेना अदा उनी ठे गमके बुन प्रथम रे आमठे कुकली दो जे होय जे सालखान मुर्मू गमके हा मिटेने मेन मिटन कथा ये सोशल मीडिया रे अडी भाइरल कानते ओना दो कना गुरु गमके बांगा बोले को निम ढेरो लिदिया सरी से नासी निये कथा तीना आट चे काम बडाया जेतो गुरु गमके या ये कना नि आसिका दो गुरु गमके या बेनाव संगठन कना ओनारे आम उन दिन खम कमी गय ताबुना आ नितो जनरल सेक्रेटरी होय नामा ओना हिसाब ते आम चे बडा गुरु गमके सरी को निम ढेरो लिदिया। अच्छा सनाम को जोहार। अच्छा जहां कुकली दो के ताबुना आदो इन लेया नोआ दो नोंका कोनो खबर आले सेन दो बानुआ गुरु गमके को निम ढेरो कदिया नोंका दो बांग होई काना चिदा से नुन सेदाय खन 1967 खनते वेस्ट बेंगल दो रजिस्टर्ड कना और पाहिल मारे जहां आबोरेन कमिए को ताहे कना कुशल बास्के बुजनाथ सोरेन सिरन मुर्मू नोनकान गमके को 30 नोआ दो आले दो बाले आंजम कदा जे गुरु गमके को निम ढेरो दिया बरम निये दो आले आंजम कदा जे जामशेदपुर रे सालखान बाबू जहां रे तहेना ओंडे किंतु को निम ढेरो लेदेया सालखान मुर्मू के को निम ढेरो कदिया नोआ दो आले बाडाया एवं नोआ दो आले आंजम कदा किंतु गुरु गमके निम ढेरो ना दो उनखान चेक खबर के आले सेन दो बानुआ चिदा से उनखाना दो होई के बांग होई कना होई लेखान स्टोर दले बाडा किया काजे गुरु गमके दो बाको निम ढेरो अकदिया मेनते काले आतो निये गे या कथा रो। अच्छा गमके जुदी को निम ढेरो लेखाय ताले आइमा हर गी तो हां दिसम रन हर को चलाव लेना उनिया जहां उन मेना जिलिन डहार उन मेना से उनिया आतु मोड़े हड़ा तो कमी को तहकना उनको तो को बाडाय किया से को ले दाड़ किया से को दिसम हड़ को चलाव लेना उनिया जे दिने बोंगा तलायन तबना इनि ताले उनको को बांग को बुझ दाड़ियोदा से बांग को लेदा मेनकान सालखान मुर्मू गमके दो का बाडाय के नि कथा तारपर हां जहां पारम के तया गुरु गमके ओना को कमी से भांडान को पारम के ताले जुदी को निम ढेरो ले दिखाय ताले आतुरन हड़ दो बांग को पारम का तया की जुदी सारी सारी के गुरु गमके को निम ढेरो किया ताहले नय जे उनी मन को नाम किदा पश्चिम बांग्ला रे जखन ऑलचिकी जे समय स्वीकृति नाम किदा उन सो पश्चिम बंग सरकार नि मंत्री तहकना शंभु मांडी गमके उनी आए चिठी दे आए तारपरे वेस्ट बेंगल गवर्नमेंट कोन गाड़ी को पुल किदा 1979 जना 17 नवंबर पूरा जिला रे जहां उनी को सरहाव के गुरु गमके उन हो किंतु उनका कोनो रकम ऑब्जेक्शन मांग हे कना उड़ीसा दिसम हट ठेन खन जे डहाटी आतु मांझी ठेन खन हो जे नुई दोले निम ढेरो करिया ओना मिटांग कथा तारपरे जखन गुरु गमके बंगा तलायना उन हो उनिया भांडान कामी को जेलिंग डहाना कामी को रेना चेत लेका है एटके तोड़े बांग सिजेउ कना जुदी उनी सरी से को निम ढेरो किया ताहले उन रे आबो बाधा दबन नाम उनका हो बांग होई कना एमन की गुरु गमके जन्म साय शर्मा रे 2000
2005 रे आले जखन ले सेन लेना अब बेंगल खनते और झारखंड खनते हको सेन लेना गुरु गमके जानम साय सेरमा उन दो प्रथम उड़ीसा ना आया जानम आतु ना डाहाटी आतु ठेनगे ओंडे मानाव हुई लेना ओंडे हो उनका चेत गे बांगा जमन मखन जहाय तो लई किया तो आदो ओनाते इंजिलिया सालखान बाबू ना तो एड़े कथा लई कते हड़े एटा सेदे दारहा बाड़ी कथा हड़ मेन कते मेटा नितुमान हड़ असम्मान लगी ते नुई दो नोआ लईदा আর নোয়াগে ইয়াদো পতিও আর গমকে আর মিটেন হাক ক্লেম তাই অনেকি যে উনি ক্লেম দো অনকা যে যদি বাকু নিম ঢেউরে কা দেখায় তাহলে চিদা আতুর না জাহাম ইয়ে কানা মড়ি পুডা কানা ওন্ডে বাং তুপা কেতে চিদা আয়া জায়গা রে কু তুপা দিয়াছে না সুরেম টেন গুরু লিকা হনা কা ওন্ডে কো তুপা ওনি বিপারতে চেঙ্কাম বড়া না তুপা লিয়ে গুরু গমকে জাহা তুপা কানতে ওনা তুপা নি আন চেঙ্কাম বড়ে তো কোন খবর বা নডে দো গুরু গমকে দো আজ যখন অলচিকিয়াতে গবেষণা করে আলে যাহা উডংলে বাড়ায়া অন্ডেনা ডুংরি রেগে আজ তো শিক্ষা নির্বাচন হাতাও কতে অলচিকি সিদ্ধেও লাগিতে উনি অন্ডে গবেষণা কান তাহে যাতে আলোক ডিস্টার্ব এমা ওনাতে উনি ওনা কামিরে নোয়া তো একটা সাধনা কানা তো নয় যে নুনমারাং মিটাং বিষয় ভাষা তত্ত্ব চেত কানা তারপরে সান্তাড়ি না ধ্বনি তত্ত্ব চেত লেকানা ওনা কো দিয়াতে উনি জেলমে কড়া বিদল রেগে কিন্তু উনি দো নোয়া কামি কো কামি কেদা নডে উইহির মা 1905 সাল রে তাই জানাম আর 1925 রে নোয়া আবিষ্কার রে জাস্ট 20 বছর বয়স কাজে ওনা লাহা খন গে উনি তো ছোট কানা মানে স্কুল না মুচেদ সেট খন গে নোয়া গবেষণা রে উনি তো টাঙ্গে ছোট কানা মিট লেতা আদো নংকা তে উনি কামিতে নোয়া না খায়ে সিজন কাদা আদো ওনাতে আয়া মিটাং উনকা গে সানা তাহে কানতে যাহা রে গবেষণা করতে নোয়া নাম লেদা এবং বিদু চান্দান বঙ্গা বুরু দিন ওফিলেনতে নোয়া হড়ডাহার কি নুদুয়াতে তাহে ওনা হতে আজ তো বঙ্গা তালায়ন জখে তো ওন্ডে গে কো জায়গা কে দিয়া ওনার সাথে নিমধুর তো মিলেও না কোনো যুক্তি গে বানুয়া এবং ইন তো অনেক লিয়া আদো আবো সখান বাবু সমস্যা হইক কান তায়া আজকের হড় বাকো হিজুক কান হতে আবো নিতুমান হড় কো নিতুমতে বেবাড়ি কথা কই লেইদা নোয়া তো লই উচিত তো বাং কানা নোয়া হতে লই উচিত বাং কানা উনি যেমন পাটা বিন্দর যাহা কো যারা হানকো সেতা সুপ্রি কই মেতা কো না যাহা জনগণা ভুলে লাগি তেম কামিয়া উনকু নংকা লই তো উচিত তো বাং কানা আদো আয়া তো না খাই উনি তো কিয়া মানে রাজনীতি রে বাই দাড়ি কাদা সামাজিক কামি করে বাই দাড়ি কাদা কথা বা পাঞ্জম ইত্যায়া ওনা তুমি আবুর বঙ্গা বুরু পর্যন্ত অসম্মানিত কইছে যে কত বঙ্গা বাড়া হচ্ছে না আবো সান্তাড়া যাহা দর্শন কানা জীবন দর্শন আবো তো গজুর কাতে খানগে বঙ্গা তালা আকো ওনাতে গজুনা আর মিটাং সিনোনিম দো হইক কানা বঙ্গা তালা এটা সে আবো যাহাই হড়ে গজুর লেন খান আদো উনি যখন ভান্ডান কে দেয়া ভান্ডান তালা থেকে উনি তো বঙ্গা বুরু তালা মারে ঠাঁই ওনাতে গজনা আর মিটাং সিনোনিম দো হইক কানা বঙ্গা তালা আদো নুই দো আউরি গুজু রেগে হঠনে বঙ্গা না তাহলে সান্তার সমাজ যাহা দর্শন ফিলোসফি যে আফটার ডেথ আবো যাহা ঠাও বঞ্জাম বঙ্গা বুরু তালারে উনি তো ওনা হওয়াই বাতা কাজে সালখান বাবু তো সান্তাড়া সমাজ সান্তাড়া দর্শন সান্তাড়া আরিজালি से सानाम लेकिन सेरवा को ओकागे उनी दो मानाव रेना इच्छे गे बानु तया ओनाते नोआ को कथा को लेदा আর মিটেন কথা গমকে এডি যাহা দো এডি হাসু যাই কোসি দরদি সে আলে কো যেমন গুরু গমকে এডি কাজাকলে মানাই আলে কুঠে এডি কাজাক হাসু চুরনা কথা দো উনি গুরু গমকে মিতাই কানা যে নুকু দো মারি উইহার মারি ডাহার রেন সিম্বল কানা আর ওনা সাথে সে আবু কু যাই কো আবু কোসি দুলড়ি কানা বুন আবু দো ম্যাজিক্যালি বলে বুন হামু চুবনা গুরু গমকে মারি উইহার লা ওনি তেলা লিকাতে চে এম মিতায়া নোয়া দো ইনদিন লিয়া নোয়া দো আয়া গে আজ গে উনকা মনে জং কানা আসলে দিশম দুনিয়া রে যাহাই গে মারাং হড় को হেজ কানা উনকু ননকান কিছু কামি মেনাআ যাহা দো এটা হড় কা বাকো কামি দাড়ি কাও আদো অনাতে তে দিশম হড় যখন উনিয়া কামি হরা কো কুসিয়াতে উনি কি নিউমেয়া সে উনিয়া জানাম মাহা কো মানাওয়া গুরু মাহা কো মানাওয়া উনিয়া কামি কো উইহরা উনকু দো আদি হড় যাহাই বাকো কুসিয়া কো সে আজ উনকু का समान सना को उनको की को दूसरे ऊपर सालखान बाबू तो खूब चेष्टा बड़ा कदा जे आज हादी जो दिसम को इहरे मा मेनखान उनी दो जेदा नौकाय लीदा ओना कारण दो नोआ कना आज तो 300 शिक्षाविद होवाय ताहे कना सालखान मुर्मू दो 300 सान्ताड़ा ध्वनि तत्व लिए भाषा तत्व निये बाय गवेषणा कदा उनी खाली चेष्टा कदा चिकेते के एमएलए एमपी मंत्री को होई कते के चेतान रे रकावा हर को मना गुननिया आदो ओनाते किछु हर गुली कते जहां आले आंजम बड़ा कदा काउडी पाउडी एम कते आज पहाटा प्रचार बड़ा हते कोआ आदो उनको समाने नोआ कथाय लई कना मेनखान गुरुगमके दो जहां आविष्कार कदा गोटा धाती रेना
लिपि रेना जहां आविष्कार ने को लेदा झतो लिपि गे उनाना अर्लियर रेफरेंस ताहे कना कुनु ना कुनु मेटांग लाहा रेना कुनु निदर्शन नेल काते उना चिकी को सिज्जन कदा मेनखान ऑलचिकी दो सिज्जन कना मेटांग मानमिया हातांग खन गे उइहेर भावना तालाते गुरु गंके नोनकान जायगा रमा आगु करा नोआ गे एकमात्र ऑलचिकी गे एकमात्र मेटांग लिपि कना जहां दो मेटांग ह्यूमन ब्रेन खन सरासरि नोडे ऑल सदर का बना विदाउट एनी अर्लियर रेफरेंस एवं नोआ दो इंदिन लई कना सेंट्रल यूनिवर्सिटी हैदराबाद ओंडे 2011 को 11 को नेताल दिया मेटांग नेशनल ये वर्कशॉप ऑन द ग्रामर एंड स्ट्रक्चर ऑफ संताली नोआ लगिते इनदे 11 दिन को दो हॉल दिया मोरे गोटांग लेक्चर एम होय लेनतिया उनसु एकोनो आको शेयर किदा इंटेन किदा सोंडे मेटांग ना लैंग्वेज लैबोरेटरी मेना तको जहां रे दो मशीन ट्रांसलेशन ऑफ इंडियन लैंग्वेजेस ओनो को कामी दा अदो ओंडे गे संताली डेवलप लगिते उनको नाको इनको नेता लिया अदो उन समय नोआ तथ्य को इनको एमा दिया जे ऑलचिकी दो नोंकान मेटांग चिकी कना जहां दो कुनो अर्लियर रेफरेंस बांग ताहे कना कदे गुरु गंके दो नुमरा टा पंडित ताहे कना कि संताली भाषा ना ध्वनि तत्व नोआ को भाषा तत्व मन बना के जे कदा लिंग्विस्टिक्स एस्पेक्ट फोनेटिक एस्पेक्ट एंड फिलोलॉजिकल एस्पेक्ट ना सनामा को नेल काते उनी ओनाय सिज्जन लेदा बांखान दो नोय जे तापु केचेट आरांग आदि हर ना बांग को बुझ दड़िया उन पोनिया तापु केचेट आरांग जहां मेना तबना जहां ता बन ओनवा वार्ड को बना गुइदा जेम री बी सी गेट उनका के मा सामा आमा इया ओने लास्ट ओने तापु केचेट आरांग को कना नवा को दो उनका के उनका के लाज राज रापाज ओनवा को जहां तापु केचेट आरांग सदर कदा एवं ओना को ऑल फुटिल लगी टांग अहत को लगावेदा ओना मिटांग आविष्कार कानते आर गलह आरांग जहां सेंट्रलाइज भावेल साउंड जहां दो पियो बोर्डिंग तको हो उनको बांग को दाड़ी कादा उनको को लेलदा रोमान अक्षर तले ऑलेदा ओना डॉट डैश लगाव काते ना मॉडिफाई दाले संतारा ध्वनि पुष्टो लगी अदो ओना को गवेषणा दो सालखान बाबू दो चिके दाड़ी आबा दाड़ी कादा ने उन धरि हो बाय उजे दाड़ी कादा माने उनी दो मिटांग अपन कोन तो 2 फुट हाइट हर आ गुरु गंके गान हासी माने उसूल हर समान काने चेष्टायदा दोनेदा चुंडुदा उनका काते आदो गुरु गंके सम्मान हानि काते उनी नोआ चेष्टायदा मेनखान उनी दो उनकानी जोग्गो हर के बांग कने सालखान गुरु गंके सा ओनाते उनी लेदा ओना दो बांग ठीक कथा ओना दो लेदा एवं गुरु गंके हम काते जहां मेना को ऑल की सपोर्टर नुकु दो बुझ काते को सेनो कना अब इन डॉक्टरेट कदा इन नोआ संतारी ग्रामर इन पढ़ा कोआ इन तो रखे जहां तो बाको लेगा इन तो गुरु गंके सा यापाम ना सुजोग हो बन्याम कदा गुरु गंके जेसन गोटा पश्चिम माला गोटा को आजुर बड़ा हाकन तबना इन तो उन समय दो नखाय ना ने कुका तारी पढ़ा कन थाया किंतु उनिया जहां नेल के तया नि थाबी कोनो पंडित संतारी भाषा ते उन बाको गवेषणा यो बोर्डिंग स्क्रिप्ट रूट जेरेमिया फिलिप नुकु को किछु काथरा धरे कदा यो बोर्डिंग बातिया ओइ कामी कदा एंते रहो उनी जहाटा ध्वनि ना नितुम यो बोर्डिंग बाय एम दाड़ी का जहां को लेदा गहले आराम ना दा उनी दोले कदा ने भावेल रिजल्टेंट तो नो जे गुरु को ओना छिटिए रो कदा जे नोआ दो कना गहले आराम नोआ को दो नोआ ना भेलु चिके बुझेवा जहां बाय बुझा भाषा तत्व बाय बुझा ध्वनि तत्व आदो उनी दो गुरु गंके नोका घर बरং गुरु तो गंके दो कखनो मारे उइहर तो बान नोआ अत्यंत आधुनिक उइहर कना मेटांग भाषा तत्व उनकान जायगा आगु किदा इंटरनेशनल फोनेटिक्स एसोसिएशन जहां आईपीए को लिया ओंडे गुरु गंके तत्व से जहां मेटांग डॉक्ट्रिन उनी खड़ा किदा ओना अंको को हो बाको बातिल दाड़ी काते आदो सालखान बाबू दो राजनीति रे के व्यर्थ कना ओकोय राजनीतिक दल हो एलायंस से बाको मिसाय कना सामाजिक आंदोलन रे होय तायम कना पासित के बखराते हर दमे एड़े बाड़के तिन तुनी ओना रे हो बाय ताहे कना दिसो को किछो तियो केदा तारपरे तो धर्म दिगाते हो ओना हरे माने घाड़ू हानकु जाबाय को जहां संतार सारना को बताओ हानकु सारना हाज बाय बतादा ओना रो सेंगेल जुंडिया नितु ओकरा सेंगेल सारना आदो उनी जुदी आगु मेताया जे आम सेंगेल सारना रे दो बोंगा बुरु नितुम चेत कना बिनती बाखड़ी चेत कान तापेया धर्म पुथि चेत कना चेत के बाय लेया जानम खन गुजु हाबी चेत चेत कमी होरा मेना अबवा लाक्चा सेरवा उनी चेत के बाय लेया खाली ओना नितुम निये हर ओंका मेता को कना आर आबो नितुमान हर नोकाय सर को नोटे सिबु सोरेन उन्दो जे आरगिया कना जेतु सिबु सोरना अंडर उनी चला लकाते उन समाज हो ओना पार्टी कराव कदा जेएमएम कराव कदा किंतु आज द सिबु सोरेन दन पारम कते चितान सनाल देया आदो पाय दाड़ी का आदो ओनाते राजी दो सिबु सोरेन चितान रे आर
गुरु गोमके चेतान रो और सारी जहां हर उन्नत को कमी करता बना उनको जुदी उनको को दूसरे को जहां अब तो ओना खराब तो बुझो रागी होन बुझो ओनाते इंदिन लिया सालखान बाबू आम दो नोंका कते दो आबोरेन नोंका ᱧᱩᱛᱩᱢᱟᱱ हर दो आलम दूसरे को आम दो जहां लकाते चेष्टा करते कमी में आमा लाइन ताम कमी में राजनीति खान खुला खुली के राजनीति में एकदम राजनीति माने दो चेक कना आम इकोनॉमिक्स बड़ा है तमा हिस्ट्री बड़ा है तमा सोशियो पॉलिटिकल कंडीशन बड़ा है तमा चेक कना विदेश नीति चेक का हुआ चेक कना स्वदेश नीति नो जिन प्राइवेटाइजेशन उन हुई कना ओनाते हम तारा चाकरी को चाबा कना प्राइवेटाइजेशन अगेंस्ट रे लिबरलाइजेशन अगेंस्ट रे ओना आम रोड तबन में ता बांग कते आम दो और भितरी में विभेदम तैयार दा नोआ दिन तो सालखान बाबू ओना गे बताय कना ठीक नासना आम उछिर भावना में हर मध्य नोनका मिटांग हेपेगेट तालम तैयार आले दो कोहे वाले दुसो दिया मेखन आम एमन कमी तबना आलेम रोड चो लिया अरे नोआ तो चिदा हुआ अब आम कमी में से मानवी तो जायजुग जीवित बाको ताहना मेखन मानवी कमी दो जायजुग जीवित ताहना ते ऑलचिकी सिजन लेते ऑलचिकी ते पश्चिम बांग्ला सेमले ते सिटी चलदा এবং সান্তালি পার্সি জিতকের চো হইনতে আলে নিজেই বারবার জাহান লিদা প্রধান সালে রপল সেনতে নোয়া দো ফাইনাল রে আলে দাঁড়িয়ে মেনখান পার্সিলে তা ছোট হড় দিসলে কোথায় কেনা অকয় একলা তো বাই জিতকের চো কথা ফেট কোন জাহায় বালে গিদ্রে হকর কথা হই হেজ কেনা নিয়া হো অবদান মেনা মেনখান ফাইনাল উত্তরে আলে অন্ডে সেটেল লে থাকে না নোয়া গে টাং ঘটনা দো আদো ওনাকে আবু মানা দো পার্সি জিতকের মাহা আদো জাহায় জাহান কামি কেদা इंचिले सालखान बाबू तो मिद समय तो लोकसभा रे रोड कदा रूपचांद मुर्मू होय रोड कदा तुमनाथ चटर्जी रोड कदा बसदेव आचार्य होय रोड कदा रामचंद्र डोमे रोड कदा जहां जहां को पार्सियत को कमी कदा एमन कि अब पृथ्वी माझी मिद समय रोड आदो उनको तो हतो अगोदान मेना मेन खान निजे जतखन मारांग कुरुमुटु काते जहां आम कमी तबना एटा हरम हुडी एकवा तो अपदस्थ एकवा ओना दो ठीक दो बांग हुई उनको तो इंदिले सुस्त मस्तिष्क रेन हर दो आबोरेन ᱧᱩᱛᱩᱢᱟᱱ हर दो बालो बन दुसो कुमा काजी नोआ दो आमो आलम दुको तबना जे आबो उनिया इयते मैजिकली उनी बन इये कना मैजिक दो बांग कना नोआ दो वास्तव कना ऑलचिकी होते तेगे तेही संतार समाज भारत दिसम चिदा गोटा धरती रे हर को चिन्हे बना अब चिन्हे काट बना चिदा असली में संतार जीता आर मिटांग उपरुम ऑलचिकी तो संतार जीता उटा उपरुम कना ते सारी धर्म जो उपरुम कान तबना ऑलचिकी उपरुम कना ऑलचिकी नि माने ये सिजनिये लिकाते गुरु गोमके दो 3 दिन बेड़ा 3 दिन चालू किन तहना नोआ धरती रे उन दिन गुरु गोमको दको उइहरिया अब होन उइहरिया काजी अब दुखना तो चेर हबनुआ तो सालखान बाबू आगे उइहर भावना रेना दोइनो दशा कानताया उनी खाटो उइहरान हर कना ओना हते नोआ दो होई अच्छा आइसे किति किते हा मिटन ये आगे क्लेम थे कानताया सालखान मुर्मू गोमके आगे क्लेम थे कानताया जे आकुआ ओना ये आइसे ना सिलेबस की पहिल बोले तैयार लेदा आर बखा अबु दो जहां नोडे आसिका जमन ना का उना नोडे हायर लेवल लोअर लेवल मतो खाली थे कान तबना ओना द खाली ऑल की बोले चिचू को लगी और हाना इतिहास भूगोल ओना सिलेबस चेका बांग्ला उर्दू से या उड़िया से हिंदी रे चेका सिलेबस को बिना कते को डिजाइन कते को पढ़ा को ना उनका तो बांग बोले बाबन पढ़ा ओने की मेंचू को आर मिटिन आइसेक ना गी लेतर का गी पसु कुपली दा जे आकु जहां आइसेक ना तको ओना ऑल चिकी को पढ़ा को आदो उनको जहां को जखन बैच को बिना के तको तखन गुरु गोमके या उनको आयरन कमिया को गुरु गोमके चित्र को लगाव लेदा ना बैच दिए ओना दो आयरन ओरा हर सुमित्रा मैडम उनी दो अचो अचु ले को मेंदा सीधा उनी दपे बैच रे सीधा उनी चित्र दपे दहोगा आदो होनी की क्वार्टर तोका मेतम ᱧᱮᱞदा जे उनिया स्क्रिप्ट ते आकु को ओलो पढ़ा को चित आकु कना अथचो उनी जहां गोमके आदि मानतन गोमके उनिया चित्र दो अथचो को अचो दा उनी दो थोड़ा दूसरा मेते बाकु ᱧᱮᱞ कना तो गुरु गोमके ओने गे ये कुपली अदा ओनागे इंदिन ले नोडे असल कथा चिक कना ओने बुझले दा सालखान बाबू जेलका मनोभाव आई और गोमके होन कागे मिटांग ᱧᱩᱛᱩᱢᱟᱱ हड़ा छवि जखन को लगाव कदा चिदा पे अचोचे को कारण आपे मा ऑलचिकी तेगे पे चर्चाएदा गुरु गोमके सिजन ऑलचिकी ऑलचिकी ते चर्चाएदा अथचो उनी ओनानी सिजनिया ᱧᱩᱛᱩᱢ अचोएदा से उनिया ये हम अचोएदा माने चिते ओना तो बांग ठीक के हुई कना ओना तो उचित बांग कना नोआ दो गुरु गोमके टा ह्यूमिलेशन हुई कना गुरु गोमके मिटांग को अपदस्थ है कना नोआ दो संतार भागी में तो बाली ओना मिटांग कथा द्वितीय कथा शिक्षा संपर्के कोनो धारणा के सालखान बाबू बांग तया जहां आसेका खन 1967 खन वेस्ट बेंगल रे बने माकु कना इतुन आसरा माध्यम ते प्रथम दो मिटांग ऑलचिकी लर्निंग रीडिंग नोआ सेना को हुई कानते तायम ते दो नोआ दो लोअर हायर रेना एबार सान्ताड़ी पार्सी जखन जितकेर चो हुईना जखन सिखनेत रे सेलेद उतरेना उन दो जाते शिक्षा क्षेत्रे आबोआ नोआ सर्टिफिकेट ना मने ᱧᱟᱢ मा
যে সান্তাড়ি এবং অলচিকি ko badaya candidate ona hatete certificate course আর diploma course emon je nuku do অলচিকিতে অল ko badaya অলচিকিতে যত রকম সরকারি বেসরকারি কাম তো কামি দাঁড়িয়ে নোয়া সার্টিফিকেট বন এমা কনা এবং চিদা সার্টিফিকেট কোরা ডিপ্লোমা কোর্স এম হুইপ কনা কারণ যে কোনো প্রাইভেট অর্গানাইজেশন উনি দো ইনেগে এম দাঁড়িয়ে ওনা কোন কিছু হবো না এমপিয়া আর হ্যাঁ ডিগ্রি কো এমন তো গভর্নমেন্ট বোর্ড এম এবং গভর্নমেন্টটা রিকগনাইজ বোর্ড ছাড়া ডিগ্রি তো হম এমপি কো মেনকা সালখান বলতে যে কিদা সাধারণ সন্তান টাকা কালেকশন লাগিতে আইসিক করতে আর কিনা এবং ওনা তো কিন্তু এমনি গভর্নমেন্ট যে ক্লাব কো রেজিস্ট্রেশন বা কোনখান রেজিস্ট্রেশন কে থাকে ওনা তো এনসিটি কোনো রেজিস্ট্রেশন কে বাংলা থাকে না আমাদের এনসিটি রেজিস্ট্রেশন বেগর এসসিইআরটি তারপরে এনসিইআরটি নডে খন রিকগনিশন বাম নাম লেখান আমরা কখনো ডিগ্রি আমরা অথরিটি কে বানুতাম আদো হনওয়া হরে এড়ে কাটকুয়া আজ যা সিলেবাস জুতনা কথায় লেইদা যে সিলেবাস কো জুত কে দা না তাহলে তো ভালো বাড়ায়া মেনখান ওনা ইনভ্যালিড কানে নিয়ে কারণে যে কোনো প্রাইভেট মিটাং অর্গানাইজেশন ওনা অধিকার সে ক্ষমতা হো বানুতে আর অনকা কাতে টাকা কালেকশন কাতে পরে ডিগ্রি হিচে কোয়া এবং নোয়া গিন লিয়ে আমা মিক্সের মানে অ্যাকচুয়ালি সাল দো বই বুঝে দা সম্ভবত 2011-12 সে তা সময় মানে আরামবাগ না একটা কলেজের গিদ্রে 11 সে 12 জন গিদ্রে আইসিক খন এইচএস পাস না সার্টিফিকেট জমা কাতে ডিগ্রি কোর্সে কো ভর্তি না এবার বর্ধমান বিশ্ববিদ্যালয়ে যখন ওনে উনকু রেজিস্ট্রেশন কো কুল কিদা বর্ধমান বিশ্ববিদ্যালয় ওনা ভেরিফিকেশন লাগবে কোল দেদা উনকু সার্টিফিকেট রে যাহা অল থাকার ঠিক না আদো অনেকক্ষণ কোনো রিপ্লাই বাকো জাম দেদা কারণ আদো কোনো বোর্ড স্বীকৃত ডিগ্রি তো বাং কানা আদো উনকু সত কিছু বাতিল কে ওই যে নোয়া কই বেবাড়ি এ কামি কেদা মিটাং শিক্ষিত হর মিটাং দায়িত্বশীল হর পক্ষে নোয়া কান কামি দাও উচিত তো বাং কানা উনকু কি যে কেস কিয়া উনি এগেইনস্টে এই সালখান বাবু জেল খানার বলা হই করতে যে উনকা প্রতারণা আঘাত লিয়া আলে ডিগ্রি মে মালে কানা আম ডিগ্রি আমনা অধিকার কে বানুতাম এখনো ইনতিন লিয়া আইসিক সার্টিফিকেট তাতে তো কোনো ওনা তো মাধ্যমিক পাস হায়ার সেকেন্ডারি পাস নোয়া কো এমা কানা না তো অত্যন্ত অন্যায় জিনিস কানা এবং যাহা বাকু বাড়ায়া उनका नए हरे एड़े कटकुआ आज কিছু ছাত্র ইন্টারনি রবীন্দ্র ভারতী তুই পড়াও কোয়া ইন হরে হেড কাতে ইন দমে তর্ক তাই ইন তো বুঝ পড়া ইন তো ইন ছাত্র মনে করে তাই আমি যখন না তো ক্লাস মুচির কান তেম সু যখন তাকে উন তর্ক দো কই কেন মুসলিম চেত তাওকা আকা লেভেল রে পড়া কেন দা বা ইন তো বুঝ পড়া করে নোয়া পড়াই হে জানি তাহলে তুমি লে কেই ভাগিট কারণ ভাগিট কিন লে বুঝো কেমা ইন তো চা ইন নোয়া তো আদো উনি লেতে অন্ধবুদ্ধ সালখান বাবু বাং খুশি আছে আজ এটা খুব ব্যক্তিগতভাবে খুশি বাং খুশি না প্রশ্ন তো বাং কানা কিন্তু মানবী তুমি যেতে উনি কামিতে উনি ভাগে কামিতে সে বাড়িকে কামিতে ইনি ব্যক্তিগতভাবে তো যাহাই চিতান কোন রকম ব্যক্তিগতভাবে তো ইয়া পছন্দ অপছন্দ বানোয়া উনি হর সমাজ লাগি কামি খান অবশ্যই উনি সারা হবে আদো হনা কো ব্যাপার হই কানা উনি আদো ওনা জিনিস আবো বন নেল কাদা আইসিক দো অনকা তা হড় বিভ্রান্ত হওয়া বরং আবু তেহি যাহা সিলেবাস জুতনা কথা দা পশ্চিম বাংলা সমিতি তো সিলেবাস তো জুত কিদা তো নয় যে পার্সি জিতকের চোকাতে কিদা পার্সি জিতকের চোকিদা যে আবুয়া আর্টিকেল 46 রে মেনা যে আবুয়া শিক্ষাগত স্বার্থ নেলনা অধিকার দো কানা সে দায়িত্ব কানা সরকার মেনখান সরকার তো 8 শিডিউল বাং হইলে খানা টাকা পায় মামা ল্যাঙ্গুয়েজ বাম 8 শিডিউল হতো লেখান কেন্দ্রীয় বাজেট খন ওনা ল্যাঙ্গুয়েজ ডেভেলপমেন্ট লাগি টাকা পাকো ওনাতে আবু যখন সান্তাড়ি পার্সি জিতকের চোকিদা 22 ডিসেম্বর 2003 সাল ইনে পরে না পশ্চিম বাংলার বর্ধমান এবং বিদ্যাসাগর ইউনিভার্সিটি রে সান্তাড়ি এজ এ ল্যাঙ্গুয়েজ সাবজেক্ট ডিগ্রি কোর্স রে হবে না এবং এই সিলেবাস কমিটি রে 2005 খন গে অনেক তাই কেন 2019 আমি মানে আন্ডার গ্রাজুয়েট বোর্ড অফ স্টাডি আর পোস্ট গ্রাজুয়েট বোর্ড অফ স্টাডি এবং প্রাথমিক খন একদম এইচএস ধারী সিলেবাস কমিটি হই তাহে কান তাবনা ফেরাত খন নোয়া কামি রে জপড়া তাহে কানা যেহেতু কেন্দ্র সরকার নোয়া পাতাও কে তাবনা কেন্দ্রীয় বাজেট তাহলে শিক্ষা দপ্তরে টাকা এম দাঁড়িয়ে কানা ওনা হাতে থেকে তো নয় যে কোটি কোটি টাকা খরচা কানা সান্তাড়ি শিক্ষা চালু লাগতে ওনা সিলেবাস তো আবদন করা হোক प्राइमरी ना बन तैयार कदा हाई सेकेंडरी ना बन तैयार कदा हाई स्कूल बन तैयार कदा डिग्री कोर्स बन तैयार कदा কিন্তু এটা সাবজেক্ট হতো কলেজ বিশ্ববিদ্যালয় বন চালু করা এবং ইন যাহা এডুকেশন পলিসি যাহা কথা নিয়ে লেদা যে প্রথম দো ল্যাঙ্গুয়েজ সাবজেক্ট বন চকোয়া তারপরে মিডিয়াম রে কনভার্ট হওয়া ঠিক উনকা কিন্তু চালা কানা গভর্নমেন্ট কমিটি অন সান্তালি ল্যাঙ্গুয়েজ हो उनका के किंतु कामी करा को अदो होनवा को जिनिस सा तो सालखान बाबू अदो उपलुम के बानुआ शिक्षा जगत ना उनी सिस्टम हो बाबरे काठन को चेक हुआ अदो आया अज्ञता आज एरन चला को उचिड़ा को कना अदो उनका को प्रचार था माने मेटा माने सिकनत परिचालना से तो उनी तो काड़ा गया कारण सिकनत तो इंजिरा नवा कते नुन मारा इन लेइदा आज अलो एसना करे डिग्री दो अर्जन कदा मेनखान डिग्री अर्जन खान एमकॉम पास करते तो शिक्षाविद बाम हुआ आम जी सिकनत विषयते
am bam kete onate am do metang degree do hui kan tama mention he neither a educationist nor an academician phole uni do ona do bai dariya kana kintu uni ichhetai je hor aj ko nyum ema ado jahai hor dome ko nyum koa guru gomke ko nyum ya sibu saran ko nyum ya ar jahai ko nyum koa do unku uni bai kusia ko no da aya ব্যক্তিগত সমস্যা kan তাই নোয়াতে সন্তার সময় আদো লেতরা কে হবা নোয়া তবে নিয়াগি নেহরিং দহয়া যে নংকান বিষয়তে do সন্তার ko আলম অপদস্থ কোয়া আর আমহু মিটাং সময় এম কামি কাতা বনা চেদা আলে 1999 সালের প্রধানমন্ত্রী সাহ সালখান বাবু সাথে তো আলে ñapam de sen dena un সময় আলে le ñapam heje kana un ho all chiki onde memorandum re bai sama hai bengal lobi khon bengal ase kan le le bangla sama de এবং onde আলে le sama chokita benkan time te ado uni do guru gomke dusko ke panjai chuto hina un সময় nongka emon topol da guru gomke bai rajniti kar khatir থেকে noa da ari bhul kare ado ine pore khon ge ado ভাষা মুচ্চাহ কোনো সম্পর্ক ছিন্ন হয় না ইনে পরে ভাষা মুচ্চাহ রাখো কাজে পশ্চিম বাংলা সমৃদ্ধ এখন কে কামিটা নির্দিষ্ট একটা লক্ষ্য সেট করে থাকে যাহাই হর নেতা তাইম তো বাই দিও আর নিতো যাহাই কো আতঙ্কতে কো ছিনক না তখন মূল কথা কো আঞ্জমদা উনকো বেশিরভাগ বয়সা কিন জানে হন যে আপনি ভাগি লেখা কুলি পেছে উনি চেক করা শোনায় কেন আপে আতে উনি তো প্রতিটি আবো সান্তার সমাজ না ধ্বংস সেটে চালাক না সান্তার রে নয় গজ গুর রে আবো ভানান কোয়া onde ke handi do laga itu jaher jokhon bon moya onto handi poru to chet ke bang laga ado nadi li da he nyu gulo kana ku kana are onde to guru gom ki to hoile to kada abo handi poru do one babon thuri to babon ni abo do ran lagi ke bon ni jokha jani ran leka nyu ge bon runya ini kata ko ni lei kada joto aya ona lakta seri raho gum ki jibon bosundo ni do bai ni laga ado ni guru gom ki dai protidondhi leka mone ke dia onage aya সমস্যা do aj to boilo সাধারণ ঠিক মা আজ তো পলিটিক্স তে ক্যারিয়ারে তৈয়ার তৈয়ার সে সামাজিক আন্দোলন বেটা হরে হিয়া কারণ সমাজে যাহাই কো আন্দোলনা উনকো তো রাজনৈতিক ইচ্ছা তো তাহে উচিত বাং কানা আম তো রাজনীতি করা এখন রাজনীতিকে পিওরলি করা অনাখান ভাগে কিন্তু বানার রে সাপ সাপ কাতে তো বাই গানো আদো যাহা কারণ থেকে উনি তো দুশো কয়েন্দ উনি তো বাড়ি তো নিয়ে মনে আবো উনি নমস্য ব্যক্তি কানা গুরু গমকে শিবু সরেন হম একটা ঝাড়খণ্ড রাজ্য তৈয়ারে শিবু সরেন বিশাল একটা অবদান মেনা উনকুয়া সারা জীবন জন্তু তো লড়াই দিয়ে কেদা তো নংকান হর বিরুদ্ধ রে নংকান লই তো উচিত বাং মানে নোয়া তো চিক কানা সান্তারা সেন্টিমেন্ট রে উনি আখাতে এমেদা ওনা তো উচিত বাং কানা চেদা সে আম জাহাম পুতিও আম দনকা কামি হইছে যে আর মতো কামি হিচো আকম আম পলিটিক্স খান দনকা পলিটিক্স যে পরামে যাহাই চাকরি বাকরি তো জামা নুই নংকাই দা আবো ওনে সারি ধরম চাবরেন মাঝি কল কত বড় হানা হয় দুসু কাকওয়া আরে বাবা মাঝি তো সামাজিক কো কামি দা আবো করম রায় লাকচার টাং গিতে জানাম দেন খান চেক ওনা রিচুয়ালস মেনাক তায়া হ্যাঁ মিটাং বাপলা সময় চেক রিচুয়ালস কো মেনাক তাবনা তারপরে ভানান রে চেক না ওনা তো বলি লাগি তো শিক্ষিত না তো দরকার মা সামাজিক শিক্ষা কো মেনাক তাকো ওনা লাগি তো কোনো গভর্নমেন্ট বোর্ড না ছাপ তো দরকার বানুয়া আর এমন একটা ভুল কনসেপ্টে হর কথা না কি সারি তো ডিগ্রি মত আরে যাহা বিএ এমএ পাস কাম সে আম তো না তো সান্তার সমাজ না বিষয়তে তো বিএ এমএ তো বাম পাস কথা সান্তার সমাজ চে লেখাতে চালা এটা মাঝি নাইকে গোড়ে চেক কান তাকো সামাজিক দায় দায়িত্ব এবং কর্তব্য নোয়াতে তো সিলেবাস রে বাই পড়াও কানা কাজে নোয়া হর ভুল সেট কো ডারহা একবার সালখান বাবুলকা আরো কিছু হর আদো ওনা গে ইন্দু লিয়া না ঠিক তো বাই করা তাবনা জি আইমা সারা অবস্থা জুপড়াও তেকনা তিন মানতান ডক্টর সুবোধ হাসদা গমকে আর যাহাকু হা সোশ্যাল মিডিয়া पे আঞ্জমে থেন সালখান মুর্মু গমকে আছে ভাইরাল যাহাকু স্টেটমেন্ট ওনাকু তো একদম কি মিছে গিয়া ওনা দো হড় আয়ুর কু লাগি সে আয়া গাতা করে ইদি কু লাগি গুরু গমকে দুর্নাম একানা সে উনি দুর্নাম কেতে আই সুনাম হর না চেষ্টা কানতে নি উন বুঝ কেদা নি গমকে কথা লেকাতে মা তবে গমকে তিন দো ইনাগি আর হো ইটা ভিডিও করে সে আর ইটা টপিক লিয়ে আর মি দিন lang হজা চর্চা রে মা তবে এনখান জোহার अच्छा जवाहर के ठीक अच्छा मातो ठीक है।